अरे हुणियो। और ले, लारू कटकारो कर दियो। अरे आज पक्की हगी करन आईजो आपो दीपुड़े रे। तो जणे मूं उठे कोई कबड्डी खेलने जाऊं? अरे दीपुड़े री माँ, मने घणी होच है, कई करो। एक जे छोरी हो जाती अपने, तो दीपुड़े रे हगी हो जाती, हम हम कर देता। पण हमें करो कऊं, 10 जगह फिर गो हूं, पण अपने दीपुड़े रे हगी करने हुंकारो भर परा नट जावे, हुंकारो भर परा नट जावे। तो ठीक है, भगवान हूं हाथ जोड़ प्रार्थना करजे कि आज अपने मामलो तय हो जावे। तो ठीक है, मैं जाऊं, हैं? हाँ, तय, तय, तय। हे भगवान, मारे दीपुड़े रे आज हगाई तय करा देजो थे। हे भगवान, मारे दीपुड़े रे हगाई करा दीजो आज। कीकर कर रिश्तो पक्को करा दीजो। और माँ काई करे? अरे बैठी हूँ बेटा। बापू कठे गया? अरे बापू गया थारे हगाई करने। हगाई री इत्तो कोई बेगो है बार? अरे बेटा, अपर छोरियो है कोनी, आप दो तो हम कही दो। हेलो, मैं की नौकरी ओकरी कर लेतो, पगो माथे जावतो, तो खर्चो होरो उठावता। अरे हमें थारा बापू 10 दिन होया, अठी हूँ अठी फिरे, हाथे ही नी आवे। हाथे ही नी आवे कोई? तो नट जावे केन। वो तो की कोन सगाई तो पछे हो जातो, मैं जाणू एकर पढ़ाई हो जाती पूरी बढ़िया, कोई नौकरी वोकरी हो जाती तो बस सही रहे तो। नौकरी लागे नी तो ईसा लागती बेटा। पण हगी पहले कर दो नी तो माँ बाप नीचो हो जाया करे। माँ, हमें जिम जा रियो हूँ, ठीक है? हाँ, जा बेटा। केड़ो भोळो है। चिंता मत कर तू, है कटी कटी मामलो सेट हो जाई। चार पांच घर गया, कटी कटी सेट हो जाई। अरे इतना घर घूम गयो। अरे की कोन, ले, ओ एक घर बड़े। हम फेर पाणी पीवां कोई? हाँ, पाणी पिया। ठंडा है, थारवा कहो तो उड़ियोड़ी है। पाणी पीणो छानने ने गिनत करणो जाणने। बात तो सही कहो तो। हाँ। अरे ओ बाई जी, थोड़ो पाणी पाओ नी। अरे लो आओ पाओ। गर्मी कितनी पड़े हो। हाँ। जण पछे लो थोड़ो पाणी पाईजो नी। ले लो आओ। पाणी आणी पियो, इतना मैं लाऊं पाणी तोर। इतना बहुत है। लो बैठो बैठो। लाऊं मैं, हाँ, लो। अपन काम बन जाई, बन जाई। लागे तो मने ही होई जो। हाँ। आवे, आवे। लो सा। अरे, कितनी गर्मी हो। गर्मी घणी पड़े हमार। अरे, थे आया की जागो, हन की जागो जाओ? अरे, मैं जंवरीलाल जी छोरो है नी, हाँ। वो देखन जावां। माणी बच्ची है हो, उन सगाई सरपण करना है नी। हाँ। जण हम कई करा, कोई बतायो जण जावां। हाँ, और मैं उल्टी पट्टी पढ़ाई दूं। मैं कह दूं, जंवरीलाल जी छोरो नशेड़ी है। पछे आपोरे दीपुड़ा रे काम बन जाई, दीपुड़ा रे हगाई हो जाई इन छोरी हाथे। जंवरीलाल जी छोरा री हगाई मैं तोड़ाई दूं आज। जाऊं स्कूल। और आज क्यों? लो, अबे चालनो कोनी? हाँ, चालनो। अरे, जंवरीलाल जी छोरो। हाँ सा। वो तो एक नंबर नशेड़ी है। काई बात करो? अरे, उन्हें छोरा हगाई करो। अरे। अने एड़ा कोण बावड़िया उठे? अरे, तो छोरी कितना साल री है? अरे, मारी तो छोरी 19 साल री है। अरे, मारी बात मानो जनो तो छोरी खाडे मती नाको। क्यों? क्यों करी? वो तो एक नंबर नशेड़ी है। बात तो सही केवो, नशेड़ी रे घर में कीकर देईजे? हैं? छोरी देखती आंखे खाडा में कोई घालीजे? कोन घालीजे? केवो तो थे सही हो, जणा मैं कोई दूजी ठोड़ चालां और तो कई। हाँ, दूसरी ठोड़। अरे, तो ये करो कर मारे छोरो है, 20 साल रो। 20 साल रो? हाँ। छोरो? हाँ, तो छोरो बताई दो मने फोटो। जको मार छोरो हीरो जिन छोरो है, थे देखजो। तो माणी बच्ची भी देखो नी, घणी फूटरी है। बताऊं देखो। बताओ। आ देखो, आ मारी बच्ची है। अरे, इन छोरी रे तो करम खुल जी। मारा छोरा रात हगी कर दो थी। कई केवो थे हो? मैं जवरीलाल जी घर नी जावां सा। मैं मोर जावां सा, मैं थे मोर आओ के खोल दी सा। ओ, यो के करता हो? रोटी वोटी बनावा, रोटी जीमो। हम हारा पीरो आप ही हगावो। हाँ। मैं रोटी बनाऊं, थे जीमन पछ जाणो। अरे, यूं कीकर रोटी जीमाऊं मैं? हैं? जिद नहीं करनो। हमें हार पीरो आप ही हगाओ, रोटी नहीं जीमा कई। नहीं, नहीं, बात तो सही केवो। हाँ। वा की कोनी, बनाई दो। मैं रोटी बनाई दूं। जवरीलाल जी जात है के? जकी जात मारी है, कोई रिश्ता नहीं अड़े। जण तो हेंगो बढ़िया, कोई जात वात ही कोनी अड़ी अपने तो। अरे, मैं जना मैं तैयारी करूं। अरे तो थे क्यों दुख देखो? मैं रस्ता में कोई जीम लेवां कर लेवां हो। अरे, हमें आप ब्याण जी हो मां। ब्याण जी घरे रोटी नहीं खावां कोई। खावां क्यों कोनी? जणा? खावां तो खरी। हाँ। मैं हमार बनाई दूं। हाँ, जण बणाओ, तैयारी करो थे नी? तैयारी करूँ मैं। हाँ, ठीक है। ठीक। बणगो काम अपणो। गड़बीजो तो बढ़िया लागे। अरे, चार पांच घरां में पाणी पीणो पड़ियो भाई। अठे मामलो सेट होयो है। सेट होयो। टकाटक हो जाए अठे। हाँ। अपणो तो काम बणगो अठे। हाँ। अरे वो रुमाल कठे, दवाई घालां उणमें। और यो? अरे हाँ, ब्याण जी रे बढ़िया मजो करणो है। अपण नवा नवा ब्याण जी बणिया है। हाँ। दवा कठीने गी परी हो? थे ही एक तो ऊंडा ही घणा सामान ही करड़ा राखो। तू लेके लंगत अंत लगा इनमें तो बढ़िया फर्स्ट क्लास। अरे हाँ हो, थे ध्यान राखो, हमार आ जाला। हाँ, ध्यान राखो मैं, तू लगा फर्स्ट क्लास। अरे जी रास्तो। फर्स्ट क्लास लगा दी। ले, हालो। अरे ब्याण जी, थाने ठा है, मैं काम काई करां? अरे, मने काई ठा काम री? अरे, म्हाणे तो है नी, सिटी रे मायने बहुत बड़ी इतर री दुकान है। हाँ, सेंट रो काम करां मैं। अरे, वो तो मने घणी शौक है। तो लो, ओ देखो, ओ मैं, अरे, ओ देखो, ओ सैंपल है म्हाणे कने। ओ सूंघन देखो, घणी बढ़िया खुशबू है। होईगो मजो। अरे महंगा भाव रो इंतर है भाई म्हाणे। फटाफट करो, हमें फेर कोई न कोई देख ले। अरे लो, लो, फटाफट काढ़ो। अरे भाई, महंगी है आई है, महंगा भाव री। ओ देखो, देखो, हैं? ओई होना रो, ओई होना रो, कलडा होना पहन राखियोड़ी है। है ने? अरे, अरे, खोटा, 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 खोटा। खोटा ही बिके तो। चल, चलो, घर रे मायने वेला की इनकी। अरे, माल मिलियो घणियारो, पूरो घर लूट लियो मैं। घाल, घाल, घाल इनका। ब्याण जी, छोरिया भावे ब्याण जी ने। यहाँ, अठे। ब्याण जी, ओ ब्याण जी। छोरिया भावे है, देखो। छोरिया भावे। परणा लीजो थाणे बेटा ने। हाँ। ब्याण जी, मैं तो दायजो ले जाऊं थाणो घणो ही घणो। अन परणाबो करजो, म्हारो 20 साल रो बेटो अन 21 साल रो बेटो अन मैं तो कई रिश्ता कर दिया अन एड़ा 100 घर लूट लिया। अन म्हाणी तो हैंग ब्याणिया यूं ही पड़ी री है। अरे मुठे का नहीं, फटाफट चलो। अरे दायजो कोई लोग ले लेई। अरे मैं तो ब्याण जी रो लाड करूँ हो। अरे लाड करियोड़ो है मैं। वाह, चालो, चालो, फेर कोई देख लेई। हाँ। ब्याण जी होरा ही होता रीजो। कई सेंट लगाईजो घणा ही दिन। हाँ, तो केड़ा ही कर्म है, ये समझ में नहीं आवे। अरे आ यूं चौक रे बीच में किकर हूती है? कहूँ ये दीपुड़ा, ए दीपुड़ो, ओ दीपुड़ो कठे गयो परो न। आ देखो कुंभकर्ण री औलाद चौक रे बीच में हूती है। अरे मोचा माथे आड़ी बिचड़ी पड़ी ने हूती को देखो। हुणे कोनी है। उठे कोनी। अरे उठ जा। आज ही अपणो काम को बण्यो नी। दीपुड़ा रे हगाई वालो बैठो कोनी, उण छोरी री हगाई होगी। काई करो? अपणा कर्म हमार गड़बड़े चले। अरे उठ जा, उठ जा दीपुड़े री बाई, उठ जा। अरे मम्मी, काई है तने? मम्मी आज चौक रे में यूं हूती है चौड़े धारे, हो, हो, हो। अच्छा, मन लागे कोई टकी वेगो कर को, यूं ही हूती है नी? अगो, दीपुड़ा। अरे पापा, सॉरी। सॉरी पापा, सॉरी यार, फिरूं हूँ थारे। आती कटावे। अरे पापा। उठे के नहीं है? मम्मी। उठे के नहीं है? दीपुड़ा। हाँ? थार मम्मी तो बेहोश है रे। तो इन पोतियों की के ठा पड़ी? अरे बोला, कोई अंतर बसे है इनमें तो। केड़ो अंतर होंग्यो रा? हैं? डोपा, इन बोरिया ने ए कंटियों कठे गई परी रे? अरे तू पाणी लोटो ला तो। पाणी लोटो ला। अरे डोपा, इने तो कोई बेहोश कर, कोई लूट मरगो रे। आ यूं की लुटीज गी रे? ला तो। ला तो। जाग जा रे, जाग जा। मम्मी म्हारी जाग जा। चुप। बेहोश एड़ा कदे जागता, पाणी झाटो टेको जण वही। जाग गई रे, जाग गई। मम्मी म्हारी जाग गई। दीपुड़ा री मम्मी जाग गई। अरे ब्याण जी, बेजी कठे गया? ब्याण जी, बेजी? अरे हमार आया हगाई करने। हैं? हाँ। किन्नी करी? अरे आपण दीपुड़ा रे करने आया। ब्याण जी? हाँ। बेजी? बेजी आया। मजो करन गया परा। क्या रो? देख माथा में बोरियो। कंटी। हैं? छोरी रे चक्कर में होगी चोरी। हैं? छोरी भावे। अरे मूं 10 घर फिरगो, 10 गांव फिरगो, छोरी हाथ को आई नी, थू घर में चोरी करा दी। कड़े ब्योण जी दियो जी आया? अरे आया, आगे करने पाणी पायो। दीपुड़ा देख ले, थारी माँ मरा दिया रे। हैं? क्यों बर्बाद करे तू? हगाई रे लालच रे मैंने घर लुटा दियो पूरो। अरे डोपी, ओ को मजो करे दीपू? देख डोपा, घर कितो लूट दियो, घर खाली नी कर दियो। ओ, यो के करोगो? मारे हाथे धोखो? मोहन के मैं तो धोखो करलो होवे जण। हैं? अरे हैंग बगस तोड़ दिया, घर लूट दियो, हैंग घर खाली कर दियो। अरे रोला दिया रे, केड़ी हगाई करे रे, केड़ा ब्योण जी बणे रे। ए, ब्योण जी मजो करन गया परा। अरे अपणो घर लूट लियो पूरो। हैं? बगस रा ताला तोड़ दिया। अरे मारी एक घड़ी ही जिकी लेगा। पापा, मारो लैपटॉप ही लेगा। लैपटॉप लेगा? लैपटॉप लेगा। ले, तारी आड़ लेगा, तारो घर खाली कर दियो है। अरे, ए देख, ए खोटिया थारे कोनों में राख गया। चोर बड़ा होशियार है। देख, खोटा हा जिका कोनों में छोड़ दिया, खरा हा जिका लेगा। अरे छोरियो भावे, बींदणियो भावे। अरे बींदणियो यूं कटे पड़ी हो रहा रे। अरे बींदणियो मिल जाए, अपणो छोरो कोई ना थोड़ी है, छोरो अपणो संस्कारी है। तू क्यों घर गमायो अपणो, क्यों बर्बाद करिया? आओ दीपू रा पापा, ओ यो किकर होगो? ओ किकर होयो, मैं थने पूछूं, किकर होयो? काई ठा नी, मने तो के अंतर हूंगन टॉप कड़ी आवे, मैं तो हूंग लियो। कुण हा? एक लुगाई ने एक मिनख। कई कया थने? अरे, बे पाणी पीवण ने रुकिया, बे जाऊं लाज जाता हगाई करने। पछे? पछे कहूं मैं बोरे आगे झूठ बोली। कहूं झूठ बोली? के बोरो छोरो नशेड़ी है, एन बोरो छोरो हाकरो कोनी। तो अपण छोरो कर दो। ओ, लालच आयो के? हाँ। हाँ, लालच बुरी बला है। खुद रे बेटा रे वास्ते दूजो रो घर तोड़ायो। अने अटे घर लुटायो। लुटाई दियो। गलती थारी है। पूरी पूरी गलती चोरो री नी, गलती थारी है। लालच पड़ियो, दूजो रे घर रो बुराई करी तू, दूजो रे घर री निंदा करी, दूजो री औलाद ने तू घटिया कया। अरे घटिया करनाला नी करनाला सब ऊपर वाला रे हाथ में है। खुद रे घर री ध्यान राखणी चाहिए। दूजो रो घरो रिश्तो तोड़ायो, अटे घर लुटायो, रिश्ता ही को बणियो नी। नीति साफ राखो, नीति। राम राम सा। देख लो सा, कितो कलजुग आयो है, केड़ो कलजुग आयो है। आजकल सगाई रो और रिश्तेदारी रो एक बार ट्रेंड चल रियो है। कई जगह छोरो री हगाई नी हुवे तो कई जगह छोरी री हगाई नी हुवे। तो इनो लोग कई फायदो उठावण में लागोड़ा रेवे। जिण तरीका रो सु इन वीडियो में ओइज बतायो के लालची लोग एड़ा वे के दूसरो रे घरा रिश्ता तोड़वा दे, झूठ बोल परान। ज्यूं ज्यूं झूठ बोलिया ए मारे धर्मपत्नी इन वीडियो में ने, और कटे वो रिश्तो वो तो भी और घरे, तो वे भी रिश्तेदार नहीं हा, वे मोटा ठग हा। इन मारवाड़ रे मैंने अबार एड़ो ठगी रो मामलो बहुत घणो चल रियो है। तो इन वास्ते ओ मैं वीडियो आपरे वास्ते दर्शायो, प्रस्तुत करियो कि आप लोग भी इन तरीके सूं कटी ठगी नी वे आपरे साथे। तो इन वीडियो में जिकी मैं घटना बताई, वा घटना आप साथे भी हो सके, तो आप ऐसी गलती कभी मत करना। विश्वास बड़ा धोखा है, तो सावधान रहना। तो दो बात ललित जी कहो आप। ए जो घटना अबार चल री है, एकदम सही चल री है, तो इन माथे ध्यान राखणो। कदे भी एड़ा कोई ठग अपणे घर आवे तो वाने इतो नी राखणो। हाँ। कि कोई आपने सेंट सूंघा दे, घर में अपने कोई लूट कर देवे, कोई अपने घर में गहना गाटा ले जावे। छोरियों रे लालच रे चक्कर में। छोरियों लालच चक्कर में। कदी किनी मत भरोसो नी करनो, दो बात पूजा जी कह दो। थोड़ी हावचेती राखणो एने ध्यान राखणो के भाई इंसान केड़ो है, कोई केड़ो कड़ी बात मीठो मीठो बोल परान घर रे माइन घुस जावे एन ऐसी तैसी कर देवे। हग्गा हग्गी बण परान के हग्गा हग्गी गुड़ खावे जणे हग्गा हग्गी वेन, चूरमा खावे जणे हग्गा हग्गी वेन। अटे तो पूरो घर में ही चूरमो करन गे परा। हग्गा न हग्गी, ए ब्योण जी, ए अटे बैठा ब्योण जी, ए मुंडो उतारियो बैठा देखो। दीपुड़ा, तू चिंता मत कर। ठीक है। तार मम्मी रो नवो गेणो कराओ भाई। नवो ज कराओ, काई। ठीक है, पण कराओ कदे थने ठा है? कदे? थारे बींदणी लाओ उन टाइम हाथे ज कराओ। अच्छा, भेळे ज कराओ। देखो, बींदणी होशियार आ गई, नेड़ी ने ठगीजे कोनी जियो। ठगीजे कोनी। ठीक। वीडियो अच्छो लागे तो लाइक कर दो, कमेंट कर दो, सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो। जय जय राजस्थान। जय जय राजस्थान।